दशकं 35 श्रीरामावतारः पार्ट 2 सान्द्रारागं नीतः सुग्रीवमैत्रीं तदनु हनुमता दुन्दुभेः कायमुच्चैः नीतः सुग्रीवमैत्रीं तदनु हनुमता दुन्दुभेः कायमुच्चैः क्षिप्त्वाङ्गुष्ठेन भूयो लुलुवितयुगपत्पत्रिणा सप्तसालान् क्षिप्त्वाङ्गुष्ठेन भूयो लुलुवितयुगपत्पत्रिणा शब्दशालान् हत्वा सुग्रीवघातोद्यतम् अतुलबलं वालिनं व्याजवृत्या हत्वा सुग्रीवघातोद्यतम् अतुलबलं वालिनं व्याजवृत्या वर्षावेलामनैषीर्विरहतरलितः त्वं मतङ्गाश्रमान्ते वर्षावेलामनैषीर्विरहतरलितः त्वं मतङ्गाश्रमान्ते नीतः सुग्रीवमैत्रीं तदनु हनुमता दुन्दुभेः कायमुच्चैः क्षिप्त्वाङ्गुष्ठेन भूयो लुलुवितयुगपत्पत्रिणा सप्तसालान् हत्वा सुग्रीवघातोद्यतम् अतुलबलं वालिनं व्याजवृत्या वर्षावेलामनैषीः विरहतरलितः त्वं मतङ्गाश्रमान्ते सुग्रीवेणानुजोक्त्या सभयमभियता व्यूहितां वागिनीं तां सुग्रीवेणानुजोक्त्या सभयमभियता व्यूहितां वागिनीं तां वृक्षाणां वीक्ष्य दिक्षु द्रुतमतदयिता मार्गणया वनं राम वृक्षाणां वीक्ष्य दिक्षु द्रुतमतदयिता मार्गणाया वनं राम सन्देशं चाङ्गुलीयं पवनसुतकरे प्रादिशो मोदशाली सन्देशं चाङ्गुलीयं पवनसुतकरे प्रादिशो मोदशाली मार्गे मार्गे ममार्गे कपिभिरपि तथा त्वत्प्रिया सप्रयासैः मार्गे मार्गे ममार्गे कपिभिरपि तथा त्वत्प्रिया सप्रयासैः सुग्रीवेणानुजोक्त्या सभयमभियता व्यूहितां वागिनीं तां वृक्षाणां वीक्ष्य दिक्षु द्रुतमतदयिता मार्गणाया वनं राम सन्देशं चाङ्गुलीयं पवनसुतकरे प्रादिशो मोदशाली मार्गे मार्गे ममार्गे कपिभिरपि तथा त्वत्प्रिया सप्रयासैः त्वत्वार्ता कर्णनोद्यत् गरुदुरुजव सम्पाति वाक्य त्वत्वार्ता कर्णनोद्यत् गरुदुरुजव सम्पाति वाक्य प्रोत्तीर्णार्णोदिः अन्तर्नकरिजनकजां वीक्ष्य तत्त्वाङ्गुलीयं प्रोत्तीर्णार्णोदिः अन्तर्नकरिजनकजां वीक्ष्य तत्त्वाङ्गुलीयं प्रक्षुद्योद्यानम् अक्षक्षपणचनरणः षोडबन्धोदशास्यं प्रक्षुद्योद्यानम् अक्षक्षपणचनरणः षोडबन्धोदशास्यं दृष्ट्वा प्लुष्ट्वा च लङ्कां झटिति स हनुमान् मौलिरत्नं ददौ ते दृष्ट्वा प्लुष्ट्वा च लङ्कां झटिति स हनुमान् मौलिरत्नं ददौ ते त्वद्वार्ता कर्णनोद्यत् गरुदुरुजव सम्पाति वाक्य प्रोत्तीर्णार्णोदिः अन्तर्नगरिजनकजां वीक्ष्य तत्त्वाङ्गुलीयं प्रक्षुद्योद्यानम् अक्षक्षपणचनरणः षोडबन्धोदशास्यं दृष्ट्वा प्लुष्ट्वा च लङ्कां झटिति स हनुमान् मौलिरत्नं ददौ ते त्वं सुग्रीवाङ्गदादि प्रबलकपिचमूचक्रविक्रान्तभूमि त्वं सुग्रीवाङ्गदादि प्रबलकपिचमूचक्रविक्रान्तभूमि चक्रो विक्रम्य पारे जलधि निश्चरेन्द्रानुजा श्रीयमाणः चक्रो विक्रम्य पारे जलधि निश्चरेन्द्रानुजा श्रीयमाणः तत्प्रोक्तां शत्रुवार्तां रहसि निशमयन् प्रार्थना पार्थ्यरोष तत्प्रोक्तां शत्रुवार्तां रहसि निशमयन् प्रार्थना पार्थ्यरोष प्रास्ताग्नेयास्त्रतेजस्त्रसत् उदति गिरा लब्धवान् मध्यमार्गं प्रस्ताग्नेयास्त्र
तेजस्त्रसद् उदति गिरा लब्धवान् मध्यमार्गं त्वं सुग्रीवाङ्गदादिप्रबलकवचमु चक्रविक्रान्तभूमि चक्रे विक्रम्य पारे जलधि निशिचरेन्द्रानुजा श्रीयमाणः तत्प्रोक्तां शत्रुवार्तां रहसि निशमयन् प्रार्थना पार्थ्यरोष प्रास्ताग्नेयास्त्र तेजस्त्रसत् उदति गिरा लब्धवान् मध्यमार्गम् कीशैरासान्तरोपा हृदगिरिनिकरैः सेतुमादाभ्ययातो कीशैरासान्तरोपा हृदगिरिनिकरैः सेतुमादाभ्ययातो यातून्यामर्द्य दंष्ट्रा नखशिखरिशिला सालशस्त्रैः स्वसैन्यैः यातून्यामर्द्य दंष्ट्रा नखशिखरिशिला सालशस्त्रैः स्वसैन्यैः व्याकुर्वन् सानुजस्त्वं समरभुवि परं विक्रमं शक्रजेत्रा व्याकुर्वन् सानुजस्त्वं समरभुवि परं विक्रमं यशक्रजेत्रा वेगान्नागास्त्रबद्धः पदकपतिगरून् मारुतैर्मोचितो भूः वेगान्नागास्त्रबद्धः पतकपतिगरून् मारुतैर्मोचितो भूः कीशैराशान्तरोपा हृदगिरिनिकरैः सेतुमादाभ्ययातो यादून्यामर्त्य दंष्ट्रा नखशिखरिशिलासाल शस्त्रैः स्वसैन्यैः व्याकुर्वन् सानुजस्त्वं समरभुवि परं विक्रमं चक्रजेत्रा वेगान्नागास्त्रबद्धः पदकपतिगरून् मारुतैर्मोचितो भूः सौमित्रिस्तु अत्र शक्तिप्रभृति गळदसुः वातजानीतशैल सौमित्रिस्तु अत्र शक्तिप्रभृति गळदसुः वातजानीतशैलघ्राणात् प्राणानुपेतो व्यकृणुत कुसृति श्लाघिनं मेघनादं घ्राणात् प्राणानुपेतो व्यकृणुत कुसृति श्लाघिनं मेघनादं मायाक्षोभेषु वैभीषण वचनहृत स्तम्भनः कुम्भकर्णं मायाक्षोभेषु वैभीषण वचनहृत स्तम्भनः कुम्भकर्णं सम्प्राप्तं कम्पितोर्वीतलम् अखिलचमूभक्षिणं व्यक्षिणोस्त्वं सम्प्राप्तं कम्पितोर्वीतलम् अखिलचमूभक्षिणं व्यक्षिणोस्त्वं सौमित्रिस्तु अत्र शक्ति प्रहृतिगळदसुः वातजानीतशैलघ्राणात् प्राणानुपेतो व्यकृणुत कुसृति श्लाघिनं मेघनादं मायाक्षोभेषु वैभीषणवचनहृत स्तम्भनः कुम्भकर्णं सम्प्राप्तं कम्पितोर्वीतलम् अखिलचमूभक्षिणं व्यक्षिणोस्त्वं गृह्णन् जम्बारि सम्प्रेषितरतकवचौ रावणेनाभियुध्यन् गृह्णन् जम्बारि सम्प्रेषितरतकवचौ रावणेनाभियुध्यन् ब्रह्मास्त्रेणास्य भिन्दन् गलदतिमपलाम् अग्निशुद्धां प्रगृह्णन् ब्रह्मास्त्रेणास्य भिन्दन् गलदतिमपलाम् अग्निशुद्धां प्रगृह्णन् देवश्रेणीवरोज्जीवित समरमृतैरक्षतैः रुक्षसङ्गैः देवश्रेणीवरोज्जीवित समरमृतैः अक्षतैरुक्षसङ्गैः लङ्काभर्त्रा च साकं निजनगरमगाः सप्रियः पुष्पकेन लङ्काभर्त्रा च साकं निजनगरमगाः सप्रियः पुष्पकेन गृह्णन् जम्बारि सम्प्रेषित रतकवचौ रावणेनाभियुध्यन् ब्रह्मास्त्रेणास्य विन्दन् गलददितमबलाम् अग्निशुद्धां प्रगृह्णन् देवश्रेणीवरोज्जीवित समरमृतैरक्षतैः रुक्षसङ्गैः लङ्काभर्त्रा च साकं निजनगरमगाः सप्रियः पुष्पकेन प्रीतो दिव्याभिषेकैः अयुतसमधिकान् वत्सरान् पर्यरंशीः
प्रीतो दिव्याभिषेकैः अयुतसमधिकान् वत्सरान् पर्यरंसीः मैथिल्यां पापवाचा शिव शिव किल तां गर्भिणीमभ्यहासीः मैथिल्यां पापवाचा शिव शिव किल तां गर्भिणीमभ्यहासीः शत्रुघ्नेनार्दयित्वा लवणनिशिचरं प्रार्थयशूद्रपाशं शत्रुघ्नेनार्दयित्वा लवणनिशिचरं प्रार्थयशूद्रपाशं तावत् वाल्मीकिगेहे कृतवसतिः उपासूतसीतासुतौ ते तावत् वाल्मीकिगेहे कृतवसतिः उपासूतसीतासुतौ ते प्रीतो दिव्याभिषेकैरयुतसमधिकान् वत्सरान् पर्यरंसीः मैथिल्यां पापवाचा शिव शिव किल तां गर्भिणीम् अभ्यहासीः शत्रुघ्नेनार्दयित्वा लवणनिशिचरं प्रार्थयशूद्रपाशं तावत् वाल्मीकिगेहे कृतवसतिरुपासूत सीतासुतौ ते वाल्मीकेः तत्सुदोद्गापित मधुरकृतेराज्ञया यज्ञवाटे वाल्मीकेस्तत्सुदोद्गापित मधुरकृतेराज्ञया यज्ञवाटे सीतां त्वय्याप्तुकामे क्षितिमविशदसौ त्वं च कालार्तितो भूः सीतां त्वय्याप्तुकामे क्षितिमविशदसौ त्वं च कालार्तितो भूः हेतोः सौमित्री घाती स्वयमत सरयूमग्न निःशेषभृत्यैः हेतोः सौमित्रिघाती स्वयमत सरयूमग्न निःशेषभृत्यैः साकं नाकं प्रयातो निजपदमगमो देववैकुण्ठमाद्यं साकं नाकं प्रयातो निजपदमगमो देववैकुण्ठमाद्यं वाल्मीकेस्त्वत्सुदोद्गापित मधुरकृतेराज्ञया यज्ञवाटे सीतां त्वय्याप्तुकामे क्षितिमविशदसौ त्वं च कालार्तितो भूः हेतोः सौमित्रिघाती स्वयमत सरयूमग्न निःशेषभृत्यैः साकं नाकं प्रयातो निजपदमगमो देववैकुण्ठमाद्यं सोऽयं मत्यावतारः तव खलु नियतं मर्त्यशिक्षार्थमेवं सोऽयं मर्त्यावतारः तव खलु नियतं मर्त्यशिक्षार्थमेवं विश्लेषार्थिः निरागस्त्यजनम् अपि भवेत् कामधर्मातिशक्त्या विश्लेषार्थिः निरागस्त्यजनम् अपि भवेत् कामधर्मातिशक्त्या नो चेत् स्वात्मानुभूतेः क्वनु तव मनसो विक्रियाचक्रपाणे नो चेत् स्वात्मानुभूतेः क्वनु तव मनसो विक्रियाचक्रपाणे सत्वं सत्वैकमूर्ते पवनपुरपते व्याधुनु व्याधितापान् सत्वं सत्वैकमूर्ते पवनपुरपते व्याधुनु व्याधितापान् सोऽयं मर्त्यावतारः तव खलु नियतं मर्त्यशिक्षार्थमेवं विश्लेषार्थिः निरागस्त्यजनमपि भवेत् कामधर्मातिशक्त्या नो चेत् स्वात्मानुभूतेः क्वनु तव मनसो विक्रियाचक्रपाणे सत्वं सत्वैकमूर्ते पवनपुरपते व्याधुनु व्याधितापान् सत्वं सत्वैकमूर्ते पवनपुरपते व्याधुनु व्याधितापान् सत्वं सत्वैकमूर्ते पवनपुरपते व्याधुनु व्याधितापान् श्रीहरये नमः। जानकीकान्तस्मरणं जय जय राम राम वीर धीर हनुमान की जय।